मुस्कान और जयमाल स्वागत के साथ लीजिए, परोसते हैं हंसी मजाक, जोकर, जोकर, जोकर। के आए हस? या, या, बने बने तो। ए छेदू, का होइस? कहाँ गे रहे ओ डहन? ते काय करत रहे? काय करूँ, माइक ला देखत हस ते हा। ले, चल, पैसा ला। पाँव परे गे रहे हों। पाँव परे, कोन हे वहाँ? ते ओला नहीं चिन्हे? अरे, नहीं चिन्हे भाई। हट! माँ कसम नहीं चिन्हे हो कोन हे। ते ओला नहीं चिन्हे? नहीं जाना भाई। वो हर तोर भैया। कोन हे? तोर दाई के डौका। ए! दाई के डौका। ए छेदू, ते कैसे बोल दे कि वो दाई के डौका हे? हैं? का होगे? ए छेदू, हाँ। अरे ये चार समाज जंगा बैठे हे। हाँ। ओकर बीच में मोर बेइज्जती करना चाहत हस? ए, का होगे? ते कैसे बोल दे कि ये मोर दाई के डौका हे? मतलब तोला बोल दे तो तोला बुरा लगी? हाँ जी, बुरा लगी। अरे भैया, हाँ। ते मोर बात के मतलब नहीं समझे। नहीं समझ पाए जी। अरे बुजुर्ग सियान मन काय कथे? काय कथे? बच्चा भगवान का रूप होता है। हाँ, वो तो होथे भगवान के रूप। होथे ना? हाँ। ओकर मन के तन मन बिल्कुल पवित्र होथे। पवित्र होथे, शुद्ध होथे। गंगा जल की तरह। निर्मल होथे। होथे ना? हाँ। और रात तो तोर हिसाब से भगवान कोन ला मानथस? मैं ना? हाँ। अरे मैं तो अपन भगवान ना, हाँ। पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी ला मानथों जी। श्री रामचंद्र जी ला। हाँ। और ओकर धर्म पत्नी कोन हे भैया? ओकर धर्म पत्नी माँ जगत जननी सीता हे मोर भाई। सीता हे। हाँ। सीता तोर का होइस? सीता तो मोर माता होगे मोर भैया। माता। हाँ जी। अब माता के स्वामी तोर का होइस? माता के स्वामी मतलब मोर पिता। मतलब तोर दाई के डौका। ओहो, मतलब ये मोर दाई के डौका हे। बिल्कुल। एकर मतलब पाँव परे लागी। हाँ जी। सही में? सही में जा, तो पाँव जाओ। पर। जा ना। हाँ, मोर दाई के डौका। पाँव परत हँव दादा। ए डैडी, पापा, ए फादर। Father, father. सुन ना। ओए। ये ह मुच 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 बस हाँसत हे। कुछ नहीं कहत हे। हाँ। ओकर बैटरी डाउन होगे होही। ए दादा, ते टेंशन मत ले। कल सुबह होही ना, मड़ई खतम होही। एक पौवा लान दे साले दबाबे, ओकर बाद मनमाने नाचबे। आ देख ना, खुश हो जात हे, बने कहत हे कहिके। बने बेटा पाए हस, वो भी बिना कमाए। ओए छेदू, सुनत हस? ओए। अरे हमर किस्मत, हाँ जी। हमर भाग, हाँ। अउ धन धन हमर मन के किस्मत हे यार। किस्मत हे। जो ऐसे दाई दीदी मन के दर्शन होइस, हाँ। अउ ऐसे मंच हमला प्राप्त होइस। प्राप्त होइस भैया। मैं काय कथों जानथस? काय कथों भैया? अरे अहो भाग्य हमर। हाँ? अहो भाग्य हमर। सही बात हे दीदी हो, हमर मन के अहो भाग्य, अउ तुहर मन के कुमकुम भाग्य। साथ निभाना साथिया, ये रिश्ता क्या कहलाता है। ए कोकिला। तू गोपी बहू से बर्तन मांजवा। मैं नहीं हूँ, कसम से मैं नहीं हूँ। दूर को आज कोटी कोटी काट। ये कहाँ लागे कोकिला? ये बाबा। अउ कहाँ लागे गोपी बहू? ये दाई, मैं तो टीवी सीरियल में घुस गे रहेंव भैया। ये भाई ज्यादा मत देख कथों टीवी। हाँ, मैं तोला कोकिला कहत हँव। हाँ। ते तो सज्जन सिंह हस। ए! सज्जन सिंह वाला। देख भाई, ओए। हमन यहाँ बहुत टाइम के आए हन। हाँ। कसेकेरा गाँव में। हाँ। लेकिन अभी तक के हाँ। काकरो सन जान पहचान नहीं होय हे। हाँ। ना काकरो सन परिचय नहीं करे हन। अच्छा। चल मैं तोला परिचय करवात हँव। चल भैया, चल। चल ए दिया। हाँ। ये दे जम्मो झन बैठे ना, ये दे, ये साइड में। हाँ, हाँ। ते मन कोन हे जानथस? कोन हे भैया? अरे ये मन तो पिता हे जी। ये मन हा? पिता हे। अच्छा। अउ ये तरफ आ। हाँ। ये जम्मो झन कोन हे जानथस? ये साइड में बैठे ते मन। कोन हे? अरे ये मन तो माता हे मोर भाई। ये मन माता हे? हाँ। ओहो, ये लोग सब पीते हैं, इसलिए ये लोग माते हैं। अरे उसने पी के माते वाला नहीं कहत मैं। कैसे कहत हस? सुन। हाँ। अगर मानबे त। हाँ। ये मन कोन हे जानथस? कोन हे? अरे ये मन तो शंकर भगवान हे मोर भाई। मानबे तब। मानबे तब। ये मन शंकर भगवान हे। शंकर भगवान हे। अच्छा। अउ ये दिया। हाँ। ये मन हे ना? हाँ। अरे ये मन तो माँ पार्वती हे मोर भाई। ये मन पार्वती हे? हाँ, मानबे त। सलवार सूट वाली। सलवार सूट वाली। अतका झन साड़ी वाली नहीं दिखत तोला? सलवार सूट वाली ज्यादा हे तो कहीं। सलवार सूट वाली, हाँ। ए भैया, होय। ये मन शंकर भगवान हे। शंकर भगवान हे। ये मन पार्वती हे। पार्वती हे। अउ ये दे नान नान बीच बीच में बैठे हे तो वो छोटे छोटे टुर्रू बुचू मन। ओ मन ला। ये मन कोन हे? ओ मन ला नहीं जाने? नहीं। नहीं जाने? वो मन कोन हे, बता ना। कोन हे जानथस? कोन हे? अरे वही मन तो हरे जगत के पालनहार, करता धरता। हाँ। गणेश। हाँ। अउ कार्तिक। ओहो, मतलब ई मन हरे गणेश अउ कार्तिक। हाँ। अउ ओकर चूटी मुसवा खाल्हे में हे। चूटी मुसवा वाला खाबे। चुरिस रे। अउ चुरिस हे। देख भैया। हाँ। सुनत हस? ओ। हमन ला सुघर ऐसे मंच मिले हे। हाँ। है ना? लेकिन अभी तक हो गे। हाँ हमन जी। ये गांव के बीर डोंगर के ना, यहाँ के माता के हमन हा जयकारा नहीं बुलाए हन भाई। सही बात भैया, बिना जयकारा के मंच सूना लगत हे। सूना लगत हे। चल भैया, चल, चल। जोरदार जयकारा बुलाथन। चल भैया। बोले शेरा वाली मैया की, बोले शीतला मैया की, अरे ये गांव के समस्त देवी देवताओं की। अरे चलो, ते काय करत हस? नो सिग्नल। काबर? तोर बाप पुरखा जय बोला हे। ए! तोला आथे जय बोला बा? तोला जय बोला आथे? अरे बड़े बड़े भागवत। अच्छा। बड़े बड़े रामायण। ओहो। मोला बुलाथे रे बाबू। बोला। जय बोलाए बर। ओहो। 1 घंटा के कितना लेथो जानथस? कतना लेथस, कतना लेथस? 3000। ए, उगत मार के। हमर धान कोई ला भी उद्घोषक या भी संचालन करे वाला बुलाथन, तो ओमन ला कतका देथन? 1500 से 2000। ये टूरा देखा था उड़ीसा वाला बठवा ला, 3000 वाला आथे कथे। चला। वाह, वाह रे छत्तीसगढ़िया। वो कैसे? मतलब तोला उड़ीसा के टैलेंट दिखाए लागही। हाँ। अरे बाबू, देखत रह कैसे जय बोलाथे, मैं तोला दिखात हूँ। चल तो दिखा तो। बड़ा हे, देखत रह। ले ना दिखा। दाई हो, दीदी हो, अउ काकी हो, मौसी हो, मैं जोश में बोल पारे हों दाई, मोर इज्जत ला राख दू दीदी हो, तोहर पाँव परत हों। एक बार जोर से जयकारा लगा दू, तुमन मन ला एक एक जोड़ी पैंट शर्ट फ्री। अउ भैया मन, कका मन, बबा मन, मौसा मन, सियान मन अउ संगवारी मन, एक बार जोर से जयकारा लगा दू, काबर मोर इज्जत के सवाल हे भाई। तुमन मन ला एक एक जोड़ी साया पोलखर फ्री। तेरी। ये में का हंसे वाली बात हे? घर में अदली बदली कर लो। प्रेम से बोलो दुर्गा मैया की। वाकई में भाई, तोर पास तो खांटी टैलेंट हे यार। रिश्वत बाबू, रिश्वत के जमाना हे, समझे? रिश्वत, वाकई में। तहू मन दाई हो, आई, तुमन ला एक एक जोड़ी पैंट शर्ट देबो किहिस, तान जय कहात हो। कम से कम एकर बात चालू आदमी हे, हाँ। तुमन ह गा एक एक पौवा कथे, नहीं तो एक एक अथी कथे, त समझ में आतिस। एक एक ठो साया पोलखर दिस, ते में खुश हो गया यार। वाकई में भाई, तोर से सीखे लागही कि ये मंच ला कैसे बांधना हे अउ ये समा ला कैसे बांधना हे। अब समझे? हाँ। अब काली ले आ जाबे ट्रेनिंग ले बर। काली ले चल दूं मैं उड़ीसा। ठीक हे। सुनत हस भाई? हाँ भैया। है ना, जयकारा बुला डारे। हाँ। लेकिन अभी तक ये मंच में हाँ। हमन माँ सरस्वती ला विराजमान नहीं करे हन भाई। मंच में? हाँ। माँ सरस्वती ला? विराजमान करना हे। चल भैया, चल। चल, जोरदार माँ सरस्वती ला हाँ। बुलाबो हाँ। अउ ओला आह्वान करबो। हाँ, चल। चल, जोरदार माँ सरस्वती के हाँ। एक बार स्तुति कर लेथन मोर भाई। माँ सरस्वती के सुस्की कर लेथन भाई। सुस्की वाला मखना को चेपदार खा लेबे। तो कैसे करथा जी? अरे माँ सरस्वती ला हाँ। एक बार सुघर हाँ। निवेदन करना हे मोर भैया। माँ सरस्वती की नींदे जाना है भैया। नींदे जवैया रोपा चलत हे अभी। तो काय कथा जी? सुन। हाँ। माँ सरस्वती ल कैसे बुलाना हे? अच्छा। ये जगह में कैसे विराजमान करना हे? हाँ। चल बुलाथन। चल। साथ ही साथ तब बुलाना हे। चल ठीक हे। हे माँ सरस्वती। हे माँ सरस्वती। तैं आ। अउ एक मुठा खा। सरस्वती माँ खाए बर मर जात हे। तो सरस्वती माँ भूखा मरही भकवा। अरे, वो खाना के भूखा नहीं रहय। तो काय? वो श्रद्धा अउ प्रेम के भूखा रथे। अच्छा। हाँ, माँ सरस्वती ल यहाँ बुलाना हे। हाँ। ताकि रात भर हाँ। वो हमर मन के रक्षा कर सके मोर भाई। काबर गाँव वाला मारे बर कुदात हे? नहीं रे, हमर साथ में ये जम्मो झन बैठे हे। हाँ। दाई दीदी मन हा, उकर सब झन के रक्षा करे, ताकि उकर भविष्य के कामना माँ सरस्वती के हाथ में। सही बात हे भैया, चल बुला भैया। चल, माँ सरस्वती ला आह्वान करथन। चल भैया। हाँ। जगत आधार। अर्जी सुन माँ, बिनती सुन माँ, भरे सभा दरबार। के भरे सभा दरबार ओ मैया, के पहले तुझे मनाऊं मैं, आकर कंठ बिराजो माता, कि राग छत्तीसो गाऊं मैं। ला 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 ला। भैया छन्नू, ए छन्नू, अरे ए छन्नू, या देखत हव बबा, हमन ला आए अभी 15 मिनट नइ होय, ये टूरा चपर्री मारत हे। सही कथे तुंहर सही सियान मन हा। अरे बड़े बुजुर्ग मन सही बोलथे कि लात के भूत बात से नइ माने, तो वाकई में एला लात में एक बार झड़े लागी। अरे ए छन्नू! पोहा गे रे। पोहा गे, जा बैग धर के भाग। कइसे, सुतबे का? अरे, मैं माँ सरस्वती के हवन करत, ते काय करत हस? मन माने सुतत हों। ए, देख भाई, हाँ। ये जम्मो झन बइठे ते मन काय कहा जात हस? काय कहत हे? भैया, हाँ। हमन तोर मुखारविंद से, हाँ। कुछ भी हो सुन चुके हन, हाँ। लेकिन अभी तक होगे, हाँ। तोर बगल में हवे, हाँ। ते अभी तक कुछ सुनाय नइ हे बोलत। अच्छा? हाँ। तो कइसे करबो? अरे, ये जम्मो झन हे ना, हाँ। तोर मुंह ला भाई जोहत हे। मोर मुंह ला जोहत हे? हाँ। काबर? यहू कुछ सुनाय कहत हे। अच्छा, मतलब ये नइ बोलत हे रे बाबू, हाँ। ते बोलत हस। कहि रहा, ते काय सुनबे तेला बता। ते काय सुना सकथस? रामायण के चिपा चिपा। चिपा चिपा। महाभारत के कोन्हा कोन्हा। अच्छा। गीता, सीता, शक्तिमान, मुकेश खन्ना। ए! ये कति कर होथे रे? रामायण के चिपा चिपा, महाभारत के कोन्हा कोन्हा, गीता, सीता, मुकेश खन्ना, शक्तिमान। चल। देख भाई, हाँ। तोला सुनाना हे ना, हाँ। कोई जस गीत सुना, हाँ। माता भजन सुना, या फिर माता के सेवा सुना दे भाई। मतलब जस गीत? हाँ। माता सेवा? माता सेवा। ए टूरा सिद्धो ला कहि दिस रे, मोला नइ जाने कहा। चल, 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 सुना तो। तो सुनाओं? हाँ। चल सुनात हों, ठीक हे? चल भाई। माता सेवा हे। हाँ। हो मैया। वाह, क्या स्वर हे भाई। मुन्नी बदनाम होगे, डार्लिंग तोर बर आज। ओ मैया मुन्नी बदनाम होगे, डार्लिंग तोर बर आज। ओ मैया मुन्नी बदनाम होगे, डार्लिंग तोर बर आज। झटकुन चपक, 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 चपक। चपक, चपक, चपक। चपकदार खा ले तहां। का होगे? अइसने कोन गाना गाथे? का होगे? हैं? हो मैया, मुन्नी बदनाम होगे। डार्लिंग तोर बर आज हो माँ। आज हो माँ। अइसने कोन सेवा गाना गाथे? मैं सुनत हूँ। सुन भाई। हाँ। ये जम्मो झन हमर छत्तीसगढ़ के मन काय सुनथे जानथस? काय सुनथे? अरे रामायण के बात सुनथे, महाभारत के बात सुनथे। हाँ। तो रामायण के बाद में ते सुना, हाँ। कोई ग्रंथ, कोई शास्त्र, अरे कोई दोहा, चौपाई, सोरठा सुना दे मोर भाई। मतलब ये तोला समझ नइ हे? समझ नइ हे इसमें। कहाँ ले समझबे रे? पांचवी फेल। ए! पांचवी फेल वाला। सुनत हस भैया? हाँ। मतलब तो रामायण के बात सुनाहूँ। रामायण के बात सुना दे। बिल्कुल सुनाहूँ, ठीक हे? चल सुना। चल सुनावत हूँ, हैं? हाँ। और स्वर ले लो। ले ले, ले ले, जतना लेना हे। हाँ। सुर ले लो। हाँ, ले ले। चिट्ठी में तो। चल भाई, ले ले। सुनाओं? हाँ। ला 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 ला। वाह, वाह मोर भाई, ले ले, ले ले, लाइन से ले ले। लू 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 लू। ए पगला हे रे। ली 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 ली। होगे? हैं? कोन जनी नइ रोकथे त कथे तहाँ लेके जाथे ते। ए, छुरा टोनही डबरी। देख भाई, ओए। सब झन स्वाद लेथे रामायण वाला मन, कइसे लेथे सुन। कइसे लेथे? जय श्री राम, जय श्री राम। जय हनुमान, जय हनुमान। ए, नौटंकी। नौटंकी। तोला सुनाना हे ना? हाँ। कोई शास्त्र के बात अच्छा से सुना दे। सुनाओं? हाँ। पक्का सुना, ठीक हे? हाँ, अच्छा, अच्छा। चल सुनात हँव भइया। अजी मेहनत करे पसीना निकले। पसीना निकले। सही बात, सही बात। सही बात ना? वाकई भाई, सही बात हे। अजी मेहनत करे पसीना निकले। पसीना निकले। अउ पसीना झन करहू खइता जी। खइता जी। अउ ध्यान लगा के सुनत रहो दीदी हो। पसीना ले होथे लइका जी। का कहते हैं? हैं? देख भाई, सब बात समझ में आइस, लेकिन लास्ट में बोलेस ना, वो समझ नहीं आइस। ते कइसे बोल देस, पसीना होथे लइका? अउ ते निकल। का होगे? ते निकल यहाँ ले। अउ मार ना डौका। अउ मार डौका। अतका झन बइठे, तेकर बीच में बेइज्जती करबे ते हा। डौकी कस मार डाल साला। ये, तोला जब बोले नइ आय ना, मोर साथ रहे कोई जवाबदारी नहीं। चल भागते, चल भागते। का होगे? अरे तोर मोर नइ बने, जा। तोर मोर नइ जमे? नइ जमे, नइ जमे। अउ चार दिन ला जमिस तो? वो जमी तब तक जमी, समझे? अच्छा, मतलब तोर हिम्मत हे? हाँ। एके झन रात भर नाचबे? अरे एके झन नाचहूँ मैं। वो हाथ ले? हाँ जी। अरे जा, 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 तोर सही बहुत देखे हँव, समझे? ए, चल निकल बोले हँव ना तोला। माँ कसम, एक कसे के गाँव ले मंच ले भागे हँव ना। हाँ। ये गाँव के मन तोला इतना मार मारही ना। हाँ, अच्छा। तो तोर चड्डी चिरा जाही। तमाशा करत हे। जाते जाते उल्टा पुल्टा मत बोल, तमाशा ते बना रखे हे। भइया, हाँ। रहन दे, मजाक बहुत होगे, रहन दे। मजाक, मजाक तो ते बना रखे। चल, चल बोले ना, चल भागते हैं। कोई जरूरत नहीं हे तोर। मतलब ते मोला नइ रखस? नइ रखों, चल। हैं? अरे नइ रखना हे भाई, ते निकल। मोला भी शौक नहीं तोर से नाचे के, समझे? हाँ, चल, चल, निकल। बात कर, 24 घंटा भका भक मारथे। अउ आज के बाद दूसरा जोकर खोज ले। हाँ जी, मैं खोज लूँ यहाँ, कसेकेरा में। कसेकेरा में। अउ चार दिन के मोर हिसाब दे देबे। हाँ, ठीक हे, जा, हिसाब करके ना फोन पे कर दूँ। मैं भी देखता हूँ कइसे नाचबे तेला बाबू। हाँ, चल, चल, निकलते हैं। दूसरा जोकर खोज ले। चल, बहुत होगे तोर नाटक। बहुत होगे। पेग लान तो जी मैनेजर। वाह, एकदम कहा था। अरे मेहनत करे पसीना निकले, अउ पसीना झन करहू खइता जी। अरे ध्यान लगा के सुनत रहू दाई दीदी हो, अउ पसीना में होथे। हे भगवान, ये पाछू डाहन अउ का गीत हे मोर समझ नहीं। ये सियान मन भले समझे होही, लेकिन मैं नइ समझे हँव, अउ यहाँ दाई दीदी मन बइठे ते मन नइ समझे। मान लो जाए, एकर अनुवाद अउ एकर अर्थ मैं तुमन ला नइ बताहूँ दाई हो, तुँहर गाँव के सियान मन उठही अउ रट रट झाड़ दिही मोला। तेकर ले दादा, मार गारी खाए से बचे, अपन इज्जत ला बचाना हे, तो उही उड़ीसा वाला बटुक महाराज ला बलाए लागही। बुलाथँव। अरे ए छन्नू! ओए! अरे आ जा मोर भाई। मैं जानत रहेंव, मोर बिना टूरा के नांगर नइ गड़े। ए डाल खई रे, डाल खई रे, छोटे छोटे टूरी मन के बड़े बड़े। ए देख के रे भाई ते हा, ये आथे उल्टा पुल्टा बोलथे। छोटे छोटे टूरी मन के बड़े बड़े चुंदी, बड़े बड़े चुंदी में यहाँ यहाँ जुहाँ। ए डाल खई रे, डाल खई रे। कसेकेरा 1 point. Catcher out. Review successful. का इहाँ कबड्डी खेले आए हस ते हा? माँ कसम अंगठा ल खोले हँव। वाह। देख भाई, ते सब बात ला बोले समझ में आइस, हाँ, समझ गेंव। हाँ। लेकिन लास्ट में का बोलेस ना, हाँ। वो मोर समझ से बाहिर हे। का होगे? ते कइसे कहि देस, हाँ, कि पसीना में होथे लइका कहिके? त नी होय? अरे नहीं होय यार। होथे, होथे। अरे नहीं होय जी। होथे जी। होबे नहीं करे मोर भाई। ते होय हे लइका? ए! अरे होयच नहीं यार अइसे। अरे पसीना नहीं निकलही त लइका कइसे होही रे भोकवा? कइसे? अरे भैया, रामायण के बात हे। कति कर के बात हे ले बता तो। जब सीता मैया ला, हाँ, हरण करके कोन ले जा रहा हे भैया? अरे ओला हरण करके ना, हाँ। लंकापति रावण लेगे रहिस हे। रावण। हाँ जी। ओकर खोज करे बर रामचंद्र जी कोन ला भेजिस? ओला खोज करे बर कोन ला भेजिस भाई? भसरंग बली। ओए! बजरंग बली नहीं रे, बजरंग बली बोलथे। बजरंग बली। हाँ। है कि नहीं? हाँ। अब समुद्र पार करके चल दिस बजरंग बली खोज करे बर। अच्छा, अच्छा, अच्छा। सीता मैया के खोज करिस। अच्छा। रामचंद्र जी के संदेश पहुंचाइस। अशोक वाटिका में। जब हनुमान जी ला भूख लगिस ना, भूख लगिस। ये दई रे नी बाँचों रे, काला खा। काला भूख नहीं लगिस, चार कोस समुद्र ल पार करके गिरिस। हे मैया सीता। हाँ। ये सीता मैया। अरे बात के लाइन में। हे मैया सीता। हाँ। मैं काला खाऊं दाई किहिस। अच्छा। तो सीता मैया बोलिस कि हे पुत्र हनुमान, हनुमान। यहाँ के जितने फल मूल को तुम तोड़ के खाओ। खाओ। अब खांधी जी अकना को झन टोरना किहिस। अरे नुकसान नहीं करना हे किहिस। लेकिन हनुमान जी माने तब। काबर? वो तो उतियाई ले। हाँ, हाँ, हाँ। आधा ला खाए, आधा ला फेंके। ओहो। बड़े बड़े रुख ला उसका के फेंक दे। फेंक दे। अउ सैनिक मन देखिन। अच्छा। धरो धरो, छेको छेको। ओहो। सकही हनुमान जी ला? कहाँ सकही? नहीं सकिन। अच्छा। वो तो बदाबद छरे रे भैया। बजरंग बली हा? हाँ। अच्छा। अब मार खा के राज दरबार में चल दिन। काकर कर? रावण करा। अच्छा, रावण राजा के दरबार में। रावण करा खबर पहुंचे, संदेश पहुंचे। ओहो। कि एक ठन बेंदरा हे, हाँ। पूरा वाटिका ल नष्ट कर देथे करके। अच्छा। तब हनुमान जी ला ये करे बर कोन ला भेजिस जानथस? कोन ला भेजिस जी? कोन ला? अरे इंद्रजीत ला भेजिस जी। मेघनाथ। हाँ। अब मेघनाथ तनतना के चल दिस। अच्छा। अउ जइसे वहां गेज ले कर दिस। कइसे? युद्ध में हार गे। अरे कहाँ सकही? तब ब्रह्मास्त्र निकालिस भैया। अच्छा, ब्रह्मास्त्र निकालिस। अउ जइसे ब्रह्मास्त्र देखिस ना, हाँ। हनुमान जी हाथ जोड़ के खड़ा होगे। खड़े होगे, काबर जी? ब्रह्मा देव के अपमान नहीं करों करके। अच्छा। स्वयं ब्रह्म फांस में बंध गे भैया। बंध गे भाई। अउ राज दरबार में पेश करिन। पेश कर दिस। ओकर बाद में जो होइस ना बताओं। हाँ। कोन कहाथे मार दो, कोन कहाथे काट दो। काट दो कहाथे। हनुमान जी ला। अच्छा। लेकिन हाँ। ओकर नाना जी रहे ना माल्यवन। अच्छा, अच्छा, अच्छा। रावण के। हाँ। वो का बोलिस? का बोलिस जी? कि बंदर के पूंछ में आग लगा दो। लगा दो। खुद लज्जा में मर जाएगा कि। अच्छा, लज्जा में मर जाए बोलिस। तब हनुमान जी के पूंछ में आग लगा दिन। लगा दिस भाई। जइसे आग समरिस भैया। हाँ। सोने के लंका जला के राख कर दिस। राख कर दिस जी। लेकिन अग्नि ला सहन करे नहीं सकिस। अच्छा। हनुमान जी। हाँ। समुद्र किनारे छलांग लगा दिस। छलांग लगा दिस। उसी समय हनुमान जी के पसीना जौन हे, हाँ। समुद्र में थिप गे। अच्छा, गिर गे समुद्र में। थिप गे। ओहो। अब विराट मछली हे ना, बड़े वाला मछली। वो पसीना ला ग्रहण कर लिस। अच्छा, ग्रहण कर लिस। अउ गर्भवती होगे भैया। मछली हा? हाँ। अच्छा। अउ ओकर पुत्र होगे कोन? कोन हे जी? मकर ध्वज। मकर ध्वज। वही बात ला केहेंव भैया, पसीना ले होथे लइका जी। सही बात हे भाई। सही बात हे ना? हाँ। ते तो मोला गलत समझत रहे। अरे भैया, मैं समझ नहीं पाए रहेंव। देख भाई, हाँ। कोई भी बात ला सीधा सीधा समझाबे बताबे ना, कोई आदमी नहीं समझे। हाँ। जब तक ओला मिर्च मसाला नहीं डालबे, अरे घुमा फिरा के नहीं बताबे, तब तक नहीं सुने। नहीं सुने जी। देखथस भाई? हाँ जी। अरे कलयुग के जमाना हे, हे ना? सब माया मोह भुलाए हे। भुलाए हे। कोन कहाथे? अरे ये घर द्वार, ये महल अटारी, मोरे कहाथे। मोरे। कोन बंगला गाड़ी, अरे ये जमीन जायदाद, सब मोरे कहाथे। लेकिन भैया, हाँ। एक दिन खाली हाथ आए, खाली हाथ ही जाना। खाली हाथ जाना हे। अरे शास्त्र में भी लिखे गे हे। कइसे जी? कि लख 84 योनि भटक के मानुष तन ला पाए हन। ये दुनिया में आके संगी माया मोह भुलाए हन। तेकर सेती काय कथे सुन। काय कथे जी? जादा झन सजा ये घर ला, एक दिन बदलना पड़ही गा। ये घर ला छोड़ के रे संगी, दूसर घर चलना पड़ही गा। यमराजा तोर बोरा धरइया, अजी धरमराज तौलइया हे। ये दुनिया भर के जीव जंतु, विष्णु हवे रखवार जी। सबो फसल के उही लुवैया, शिव शंकर ठेकादार जी। भैया। हाँ। आजकल के बेटा मन कलयुग के काय कथे जानथस? काय कथे जी? अजी बेटा कहे दादा कब मरही। सही बात भाई, सही बात, सही बात, सही बात। अजी बेटा कहे दादा कब मरही, अजी बैठ के संग जहुरिया। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया। बेटा कहे दादा कब मरही, बेटा कहे दादा कब मरही, अजी बैठ के संग जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया। घर के बहुरिया झरमिर झरमिर करही दिन भर घर मा। घर के बहुरिया झरमिर झरमिर करही दिन भर घर मा। बइठे रहिबे मुसवा कस तैं बेटा बहू के डर मा। बइठे रहिबे मुसवा कस तैं बेटा बहू के डर मा। ए दाई ददा बर पानी नइ हे। दाई ददा बर पानी नइ हे, दाई ददा बर पानी नइ हे। अजी बेटा सुते हे अटरिया, अटरिया, अटरिया। सुनत हस छन्नू भैया? हाँ भैया। अरे जेन माँ बाप ह जन्म दे रथे। हाँ जी। अरे जेन महतारी ह 9 महीना ले कोख में रख के रखे बच्चा रथे। जन्म देथे ना, जइसे लइका बड़े बाढ़थे। हाँ जी। अरे ओला पढ़ा लिखा के साक्षर बना देथे। बना देथे। एक दिन नौकरी तक लगा देथे। हाँ भैया। जइसे लइका जवान होथे। हाँ जी। है ना, ओकर शादी तक करा देथे। कर देथे। जइसे शादी होथे। ओकर बाद भैया? ओकर बहू आथे ना, हाँ। तो बहू के बस में बेटा ह चले जाथे। देथे। है ना, जइसे बेटा ह बहू के बस में चले जाथे, हाँ। तो माँ बाप जो जन्म दे रथे, हाँ। अरे अपन पेट के निवाला ला काट काट के ओला पढ़ाए लिखाए रथे ना, ओकर कोई वैल्यू नहीं समझे। वही माँ बाप ओला घर से बाहर निकाल देथे। सही बात हे भैया। अब काय कथे जानथस? काय कथे? अरे डोकरा डोकरी कब मरही त हमला चैन मिलही कथे। हाँ, ये डोकरा डोकरी कब मरही त ये जमीन जायदाद हमर नाम होही कथे। होही कथे। अरे एक एक निवाला के लिए मोहताज कर देथे मोर भाई। भैया, लेकिन बड़े दुख के बात हे भैया। हाँ। कोई भी पुत्र ला अपन माता पिता के साथ ऐसा नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए। भैया। हाँ। अरे एक एक बूंद, एक एक गिलास पानी बर तरसा देथे भैया। तरसा के रख देथे। भजन में काय कथे जानथस? काय कथे जी? ये दाई ददा